जय राम भाटो। जय राम, जय राम। पाँव परत हँव भाटो। खुशी रह, खुशी रह। जय राम भाटो। होगे ना बे, दुनिया के आदमी मन हा मुहूँ ला देख के जय राम किथे, त तेहा नीचे ला देख के जय राम करथस बे। बे तोला देखे नहीं भाटो। हाव, हाव, हाव। का होइस? मोला एक ठन गाना याद आगे। गाना याद आगे? हाँ भाटो। कइसन गाना रे? तू जब जब साथ जाएगा, मेरा साया तेरे साथ रहेगा। ते पगला गे हस का बे? मैं बइहाय नइ हँव भाटो, तैं बइहा गे हस। एक ठन गोड़ ला देख ना, दीदी के चप्पल ला पहिन डरे हस। आई, ये कइसे होगे? अरे यार, ये कुकुर माकर के मारे नहीं, चप्पल ह सब टेढ़ी बेढ़ी हो जाथे। मैं पहिन के दूसरा चप्पल आवत हँव। जा, जा, जा। हाँ। अउ मैं पिक्चर देखे बे। हाँ। एकदम ओमे एकदम मस्त वाला गाना बे। खटिया में आना, चिमनी बुताना। बुझाना। जय राम गोबर चोता। अबे गोबर चोता मत का, लमसेना का लमसेना, मतलब गांव भर के भाटो। ए गांव भर के मैं दमांद हों, अउ तुमन सब कोई मोला का कहू? भाटो। हाँ। मंगनी के नांगर अउ लमसेना दमांद। वाह भाटो, आजकल शायर घलो हो गे हस। अबे शायर काबर नइ बनही, जब घर में शायरी हे त शायर बनबेच करही। भाटो भाटो जात के, कुकरी पूजे रात के। भाटो के बहिनी भगाए सारी रात सारी रात के। दीदी, ए दीदी, आ ना वो भैरी। छी, एकदम भैरी हे। हाँ, आ गेस तेहा। कहाँ गे रेहेस तेहा? मैं तो तोला देखूं, अउ मार ढमढम ले बाढ़ गेस हे, अउ नान नान लइका मन के साथ खेलत रहिथे। कहाँ गे रहेस? मेंह ना दीदी, पंचायत करा नहीं, टूरा मन साथ खेलत रहेंव वो। हाँ, मार खेलइया नहीं आय से वो। काय खेलत रहे रे? बताओं, ओमन ह ना मोला देत रिहिस। का हे, का हे? चुपचाप खड़े होके बता नहीं सके का? हाँ ले, अब बता। ओमन ह ना मोला देत रिहिस अउ मैं ह ना ओमन ला देत रहेंव वो। काय देत रहिस रे? दाम ला। तो वइसने नहीं कहत वो। कहत तो हन ता एकदम खिसियाथे अउ। हाँ, नहीं खिसियाहूँ तो तोर पूजा नहीं करूँ, है नहीं? त बता जल्दी काबर बलाय हस ते। काबर बलास कथे? जा होटल डहार तोर भाटो गे हे, बला के लाबे। बिहनिया के निकले हे। मैं आजकल देखत हंव, दिन भर उही डहार उड़ा दे रहिथे। घर के बुता काम ला कोन करही रे बता? तो जा ना, तो ओतना काय निहारत हस? जात हन, एकदम भड़कत रही वा। जास नहीं ता। दे तो जी, एक ठो पाउच दे तो। बस एके ठन भाटो। अरे दूसरा बर खर्चा नहीं करे रे। काबर बे? आय हे लमसेना। हाँ। अउ दीदी के दूसरा बर खर्चा नहीं करना हे। अइसे का? हाँ। साले हो, तुमन मोला इसने उसने समझथो का? आज भी तोर दीदी देख के मोला थर थर कांपथे। अइसे? हाँ। अच्छा। अगर कहीं कपड़ा लत्ता मोर धोना रहिथे ना, एकदम तीर में तोर दीदी चिपक के काय किथे बताओं? का, का? काय साबुन लाओं जी किथे। इहीच बात नोहे, अउ काय किथे बताओं? हाँ। साग भाजी रांधना रही ना, हाँ। अउ बड़ा तीर में चिपक के किथे, आज कौन से लेंगे किथे। भाटो, ए भाटो, तोला दीदी बलात हे। ओहो, तोला अभीच कहना रहिस हे। अतिक झन सब देखत ते मन हंसी उड़ात हे। मैं का करों ता, दीदी बलात हे। भाटो, तोर फुकनी कइसे बंद हो गे जी? हत रे देहाती हो, तुमन नहीं सुधर सको, नहीं सुधर सको। उही ला धीर लगा के नहीं किते। ए भाटो, आ तो कहिके, अतिक झन के बीच में मोर बेइज्जती करा देस। मैं का करों ता? बड़ा। चल ता, चल। चल। देखत हो ना, बड़ा वह। आई, आगे मोर महाराजा, आगे। रहा हो, रहा, तोर बर आरती सजा के लावत हंव। तहीं तो मोर देवता हस वो। कहाँ गे रहिथो, तहाँ गे तोर के? दुनियादारी तिही मन के होबे। होटल डहार गेस ता, तभेच रहितेस। अउ बूता काम ला तोर दाई ददा मन ह करही। अउ काय गोटरा गोटरा थोतना लोरमा के देखत हस? कस वो, मैं तोला पूछथंव, दुनियादारी तिही मन के होबे? आय? जा होटल डहार गेस ता, वही डहार के हो नहीं जाथस। अउ घर के बूता काम ला तोर दाई ददा मन ह करही का? अउ काय थोतना लोरमा के देखत हस? थोतनाहा गतर के नहीं तो। कइसे? मोला देख के तोर मोबाइल के टावर ह छोड़ देथे का? तुरंत लूज हो जाथे वो। का? टावर। हाँ, हाँ, ले रहन दे। चल जा, ओदे साड़ी लहंगा ला धो के ला। जावत हूँ। अउ जल्दी जा, अउ बूता माड़े हे घर में। जास नहीं? का जी दर्शन भैया, दाढ़ी नहीं बनायस का जी? दर्शन। अरे। दाढ़ी ल बना लेते जी। रुक ना, ए दे एक ठन लहंगा भर बचे हे। ओहो। अरे तोला देरी लग जाही भैया। अरे नहीं लागे ना, नहीं लागे, नहीं लागे, ज्यादा समय नहीं लागे। ए दे लहंगा तो हो गे, ए दे छोटे कुन ब्लाउज बचे हे। अइसे कर, मैं वो दाऊ के दाढ़ी ल बना के आ जात हूँ, जब तक ते कपड़ा धो लेते। ज्यादा टाइम तो नहीं लगही ना? भैया, अब रुकबे तो रुक, नानचुन ब्लाउज 1 मिनट अउ लगही। मैं आ जाऊंगा तुरंत। तुरंत आबे ना? तुरंत आ जाऊंगा। देख भाई, जल्दी से आबे। हाँ, हाँ। टाइम झन लगा। लगे ज्यादा। एक ठन ब्लाउज नानचुन तो हे, रुक ना गा। अरे मैं आ जात हूँ जल्दी, तब तक तोर काम ल कर ले। ले तो जल्दी से आबे भाई। आ जाऊँ, आ जाऊँ। हाँ, हाँ। जयराम ठाकुर। जयराम, जयराम। कइसे ठाकुर साहब, भांटो ह का कहत रिहिस? मोला का किही वो जी? वो दिन दाढ़ी बनाए बर गेंव मैं। ओकर घर? हाँ। का देखत हंव मालूम हे? ओकर बाई फसकरा के सुते हे। वो लमसेना साले का करिस मालूम हे? लुगरा पोलखा ल भकाभक कचत रिहिस। मैं कहेंव, तोला दाढ़ी बनाना हे कि नहीं बनाना हे? मोला दूसर घर जाना हे। त का किहिस, एक ठन ब्लाउज अउ बांचे हे। मैं कहेंव, ठेका ले हंव, तब ले इहां पहुंचे हे निकल के। सही बात हे भाई, सही बात हे। साले लपरहा नाऊ। ए, ते लपरहा कइसे कहे? बठवा कहीं के। ए, बठवा नहीं बोलने का बाबा, बता दिया हूँ। हाँ, त बठवा ल बठवा नहीं कहूँ त का कहूँ? अरे यार, बठवा नहीं बोलने का। ठीक है, तो बठवा नहीं बोलन, बठवा। अरे यार, बठवा मत बोल। बठवा, बठवा। अरे मेरे से अच्छा से अच्छा आदमी, मोटा से मोटा आदमी, ऊंचा से ऊंचा आदमी मेरे से सिर झुका के बात करता है। कोन सिर झुका के बात करथे? फिलहाल ते करत हस। साले हा, अतिक जान के दबावत हूँ, इहाँ ले कतिक हार्ड हे, पानी हा निकलबे नहीं करत हे। निकलिस रे। तोला तो बताहूँ मैं, रुक, अतेक देर हो गया अउ पानी ठेलत हे। कइसे? आय। तोला एक डिब्बा पानी भरे बर 4 घंटा लगत हे? आय, लड़की मन संग इहाँ पटर पटर मारत रहे होबे। अउ काय गुटुर गुटुर देखत हस? तोर पानी भरे ल छोड़ अउ चल भैंसी भैंसा ला तरिया ले धो के लाबे। अउ सुन, किंडिल घलोक अच्छा हे, देख देख के हेरबे, बता दे हों, हाँ। हे भगवान, ये गाय गरवा अड़वा पड़वा के किन्नी त निकल जही रे। मोर किन्नी कब निकलही ते? कहीं कहे का? नहीं, कुछु नहीं केहेंव, कुछु नहीं केहेंव। हाँ, तो चल ना, सोचत काबर? ले चल, चल। पारो, ए पारो। का ए? आ तो, आ तो, आ तो। का होगे? एक बात बतात हँव, सुन ना। का बात? चल ना, पिक्चर बनोला खेलबो। पिक्चर बनाबो? हाँ। कहाँ ले? छोटे वाले नहीं, बड़े पर्दा वाले। बड़े पर्दा वाले? हाँ। त बड़े पर्दा कहाँ ले लाबो? वाह, समारू मन के पर्दा बड़े हे, ओकरे ओधा म पिक्चर बनाबो। हाँ, कहाँ ले? तब एक दूसर के आँखी म आँखी डार के देखथे। अउ? मुस्किया मुस्किया के देखथे। वइसने ना, तैं मोर आँखी म अउ मैं तोर आँखी म डाल के देखबो। ले मोर में डाल के देख। देखत हूँ। बने डार के देख पारो। तो बने डार के देखत हूँ। बने देख ना पारो। देखत हूँ। अइसने म नी, हीरो हीरोइन में दुनों कोई में एकदम प्यार हो जाथे पारो। अइसे? हाँ। ओकर बाद का होथे? तहान नी पारो, हीरो हीरोइन नी एकदम अपन होश खो देथे पारो। अइसे? हाँ। ओकर बाद? तहान नी पारो, हीरो हीरोइन मन ना, हीरो हीरोइन, हीरोइन के चुम्मू लेथे। चुम्मू लेथे? हाँ, वइसने महू लेहूँ पारो। हाँ। अइसे कर ना, चुम्मू लेथे। चुम्मू लेथे? हाँ। तहाँ ले का होथे? चुम्मू ले के बाद नी, ओखर गुड्डू आथे। गुड्डू आथे? हाँ। मत रो पारो, मत रो पारो। माँ कसम, मत रो पारो। कइसे? ये का होथे रे? देख ना, रोवत हे। ओला तो मैं देखत हंव, हाँ। लेकिन ये काबर रोथे या? ओही ल पूछ ना। काबर रोथस वो? देख ना बाबू, का कहिथे, हमर गुड्डू आही। कइसे गुड्डू आही रे? पिक्चर में चुम्मू लेथे त गुड्डू आथे। गुड्डू आथे। अउ तुम्हर कोई काम धाम नइ हे, तुम्हर तमाशा। चल भाग यहाँ ले, चलो, चल घर चल। चल ना रे सारा, ससुरार डहन के। चल ना रे साले, ससुराल के फदित्ता। अरे एकन तो अउ घुसर। हो, हो, हो। साले ह, तोर दूजा मारो। फुलवा, हाय, हाय, फुलवा, फुलवा। ये भाटो, ये जी भाटो। काय बे सारा? कइसे? कहाँ खोए हस जी? दिनमान घलो सपनाथस का? साले नी तो, मैं काय करत हों ते तोला नी दिखत हे? तोला दिनमान तक अंधरौटी आथे का? दिखत हे, दिखत हे। दू दू ठन भैंसा। दू दू ठन? त जी। अरे, ए तो एक ठन हे जी। भैंसा धोवत हस तरिया मा, भैंसा धोवत हस तरिया मा, अउ तोर एक ठन भैंसा चलत परिया मा। आ, जा ना ला दे ना जी। हाँ, लाही। ला दे जी, ला दे। नहीं लान। रिक्वेस्ट प्लीज यार। अब अतिक रिक्वेस्ट करत हस भाटो, त जाए बर त जाहूँ, लेकिन मोरो एक शर्त हे। का? मैं भैंसा ल छेक के लाहूँ ना, हाँ। तब मैं चढ़ के आहूँ, तब लाहूँ, हाँ। वाह रे साला, तेहा तो यमराज के औलाद अस ना? हाँ। जा, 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 चढ़ के आ जा। जात हँव, जात हँव। साले नी तो। ओ दिन के गोल्लर के रीस ला पड़वा म उतारत हे। साले नी तो। आह, आह। आह, आह, हे, आह। आह, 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 आह। आह, आह। कइसे? एक ठन भैंसा धोए बर तोला 1 घंटा लगत हे? पूरा गांव भर के भैंसा ला धोत रहे का? तोर तो ना हर काम लामा के लेडी रहिथे। त करते तो हों ना। अब हूँ हूँ झन कर। ए झोला ला धर, सोच मत, बजार जा। अउ सुन, आजेच आबे ना, काली झन आबे। हव, आजेच आहूँ। ठेंगा ले। या, चंगू भाई, ते कइसे बइठे हस यार? अरे, मंगू भाई, ते हा यार। तोला देख के आए हंव। अरे, रात कुन में हा सपना देखेंव भैया। सपना देखे? बड़ा अलकरहस टाइप से यार। कइसे टाइप के? चांटी अउ मच्छर के बिहाव। चांटी अउ मच्छर के बिहाव? चांटी अउ मच्छर के बिहाव होइस नी। हाँ। ते चांटी भौजी हा, हाँ, अपन कुरिया में सुते रहय। अच्छा। अउ मच्छर भैया हे नी, हाँ। बहिरी पार भन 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 भन, हाँ, किंजरत रहय। सुहाग रात के दिन रे। सुहाग रात के दिन? हाँ, कइसे? फेर नहीं, हाँ। मोर मन नी माड़िस। हाँ। मैं मच्छर भैया ल पूछ पारेंव। हाँ। केहेंव, हाँ। मच्छर भैया, हाँ। आज तो तोर सुहाग रात हे। हाँ। तोला भीतरी म होना चाहिए। हाँ। त ते बहिरी पार कइसे किंजरत हस? बने पूछे। त मच्छर भैया का किहिस जानथस? का? तोर भौजी हा ऑल आउट ला लगा हे, हाँ। त भीतरी में खुसरत नी बनत हे। हाँ। कहूँ यार। अरे, एक बात बता भाई। हाँ। ए गांव के कुकुर मन के पूछी हा, आय, टंगा रहिथे, अउ शहर के कुकुर मन के पूछी हा ओरमे रहिथे। ए मोला आज तक समझ में नहीं आइस यार। ते जोजवा हस बे। ते जोजवा मत कहना यार। शहर में देखेस, हाँ। कत्तेक भीड़ भाड़ रहिथे, हाँ, हाँ। कत्तेक ट्रैफिक रहिथे, हाँ। आय, अउ हाँ। कोई पूछी ल तड़िया दिस, ताक दिही, हाँ। त एक्सीडेंट नी हो जाही रे? हाँ यार। अउ गांव में छेल्ला के छेल्ला, हाँ। बेहिचक हलाव। अउ कुकुर के समझदारी ला देख, फेर तोर समझदारी ला, आरुग जोजवा हस बे तेहा। ले चल, ओती जाबो। ले चल। चल, चल। भाटो, ए भाटो, भाटो। उतार ना बे। ए भाटो। काय बात हे रे? आज नी भाटो, बहुत खुश हंव। बहुत खुश हस? कैसे रे? नी भाटो। हाँ। आज नी। हाँ। ब्यारा के कोंटा में। ओ पिरावा डहर? हाँ। का होइस रे? हमन ना। हाँ। मैं उही। उही? हाँ। कोन उही बे? मोर आइटम। तोर आइटम? का होइस रे? ब्यारा म दुनों कोई कोंटा म जाके, हाँ, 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 हाँ। दुनों कोई बैठे रहे। तहन का होइस रे? कोई नहीं ब्यारा में। हाँ। अजी। तब रे? वो मोर तीर आइस। वो तोर तीर में आइस? हाँ। तहन फिर? मैं ओखर तीर में गेंव। तहन रे? फिर वो मोर तीर आइस। अउ दोबारा? ताजी। तहन रे? तहन मैं भी ओखर तीर में गेंव। अरे दादा रे। हमन जोश में होश खो देन। जोश में होश खो गेव? हो। फिर का होइस रे? तहन एकदम मोर कान में का? अपन मुंह ल टेकाइस। कान में अपन मुंह ल टेकाइस? हाँ। तहन ये कैसे होइस रे? मैं चुमही कहिके मोर गाल ल टेकाएंव। फिर? त एकदम प्यार से का कहिथे? काय कहिस रे? डार्लिंग, माखुर खाबे का? हत रे साले चूतिया, इही तोर पर्सनल बात हे बे। चल बे। साले घोचू नी तो। भग, साले नी तो। का होगे, आए नहीं अभी तक? आन दे ओला बताहूँ। मैं तो ओला ना पकड़ के मारहूँ। मोला ये समझ नहीं आए, तोर हर काम ह अतेक देरी से काबर होथे कथों? अउ रेंगथस तो अइसे रेंगथस कि माखी घलोक नहीं मरही। त बजार म भंवर किंदरत रहे। साग भाजी त नी मिलिस, त ये दे बंगाला भला लेके आवत हों वो। बंगाला भला लेके आवत हों कहाथे? काय देखत हस ओ गोदर्रा गतर के? चल, मोर हाथ गोड़ ह पिराथे अब्बड़, चपक ओला। आय। हे भगवान, मैं काय पाप करे रहेंव, तइसन आज ये दिन ल देखत हों। मोर दाई ददा मन ह मोला लमसेना नी भेजतिस, ते मोर कुकुर गति नी होतिस। बने जगह कोई कर शादी बर बिहाव करे रहितेंव, ते सुख शांति से जीतेंव खातेंव। हे भगवान, मोला कब चिन्हबे? हे भगवान, हे राम, राम, राम। हे दाई, ये काला ते जिनगी ल देखत हों। हे राम, हे दाई, हैं? का जिनगी देखे ल मिलत हे? जोर से दबा नहीं सकस? दाब दे तो हों। गोड़ ला तोड़ देबे का? ये ना से। हाय, हाय। आइस वो। कोन किहिस तोला? ले तो। फेर वही? ना से। अब ठीक लगिस। चल यार, चलते हैं आज। कहाँ? अरे वहीं। अरे जय राम गा, एलएसपी साहेब। जय राम, जय राम। आई। एलएसपी के मतलब? सरकारी नाम हे। ओकर बाद? जैसे हाँ। पुलिस विभाग में सीएसपी होथे, कैसे चमेली? हाँ। होथे, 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 होथे। अउ ओकर ले बड़े डीएसपी होथे, कैसे चमेली? हाँ। होथे, होथे, होथे। ओकर ले बड़े एसपी होथे। ठीक कहाथस, ठीक कहाथस। अउ एलएसपी के मतलब? ओकर ले बड़े होथे। आई। ओकर मतलब बता। मतलब? हाँ। लमसेना पति। साले नाव नहीं तो। ला ला ला। ये भाई, सुन तो यार। काय भाई, काय? एक ठन बात हे रे। बिंदास बता, माँ कसम। बताओ ना। बेझिझक बता ना यार। बुरा त नहीं मानस ना? नहीं मानों भाई, नहीं मानों। नहीं मानस ना? नहीं, आज तक तोर बात के बुरा माने हों का? नहीं त माने हस। त कैसे तैं सोच ले? त बताओं। बिंदास बता। बहुत परेशान हों, हलाकान हों भाई। हाँ? यहाँ तक ले खाना पीना तक नहीं खवाय, बेचैन हों रे। त आज तक तैं मोला ये बात ला काबर नहीं बताय हस? शरम लगथे बताय बर यार। एमा शरम के का बात हे दोस्त? त बताओं भाई। प्यार से बता, बिंदास बता। बुरा त नहीं मानस ना? नहीं मानों दोस्त, नहीं मानस ना? नहीं मानों। ये बतला। हाँ। डौकी ला अपन बस में, काबू में कैसे करथे? का होगे रे? तोर बात ला सुन के मोर हंसी नहीं रोक पात हंव भाई। काबर रे? तैं उसने बातें पूछे हस यार। त बता दे ना भाई। त बताओं? हाँ। ये बात ला बतात हों ना, हाँ। कान दे के सुन। हाँ भाई, बता दे भाई। सबले पहली ना, हाँ। सूत के उठबे नी, हाँ। त बिना मुंह कान धोए ना, हाँ। अपन बाई के तीर जाबे। डौकी कर जाहूँ? हाँ। तहन कैसे होही? अउ घोलंड के पाँव परबे। गऊ? त जी। कर लूहूँ। कर लेबे ना? कर लूहूँ। ये तोर पहला काम हे। अउ दूसरा बचे हे यार। जी। अउ कैसे करे लगथे भाई? अउ दूसरा काम ये हे। हाँ। ओखर नहाए खोरे बर ना, हाँ। पानी रखबे। ला डरहूँ। हाँ। ला डरहूँ। तहाँ ले। हाँ। तोर बाई ला कहिबे। हाँ। प्लीज my wife. कहि डरहूँ। हाँ। पास आओ। हाँ। तेरे को नहवाता हूँ। ऐसे का? हाँ। हो जाही। अउ ऐसने ना, हाँ। तोर बाई ला, हाँ। रगड़ रगड़ के, हाँ। नहवाबे। नहवा डरहूँ। नहवाबे ना? नहवा डरहूँ। तहाँ ले, हाँ। ओखर कपड़ा लत्ता ला, हाँ। पूरा ल काचबे। तहने रे? वहू ल काचबे। काच डरहूँ। समझ गेस ना? हाँ। अउ काच के ना पूरा साफ सुखो देबे। हाँ। त जी। ऐसे का? हाँ। तहन बस में आ जाही? हाँ, एकदम तोर पाछू पाछू घूमही वो। गऊ? त जी। अच्छा बताए भाई, अच्छा बताए। हाँ। लेकिन एक बात हे भाई। अउ का बात हे? ये बात ला कोनो ल झन बतलाबे। मैं? इज्जत के सवाल हे भाई। नहीं बताओं दोस्त, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ। ले तब उसनेच करहूँ आय। उसनेच करबे। ओके। बाय। बाय। See you. हाँ, हाँ, बोल भाई, हाँ, हाँ। अच्छा, कब? अरे वाह, का बात हे। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। होल्ड कर, होल्ड कर, हाय। हाय रे हाय, कलिंदर जानी, हाय, हाय। आई लबालब। का लबालब हे रे रोगहा? आई लबालब के मतलब नहीं जानस वो? नहीं। हट रे बही कहीं के। आई लबालब के मतलब बताओं? अरे धर्मेन हा हेमा मालिनी ल किहिस आई लबालब, तहां ले होगे। काजोल हा किहिस अजय देवगन ला आई लबालब, तहां ले ओखरो होगे। उसी समय से, इसी समय में मैं तेरे को कहता हूँ आई लबालब। आई लबालब के मतलब होथे I love you. ये नहीं हो। आई लबालब बोलत हस? ले, ले। बचा ले, बचा ले। भाग जरा। ये नहीं, भाटो। बचा ले भाटो। मैं नहीं बाँचों भाटो। का होगे बे सारा? बताए काबिल नहीं हे भाटो, बताए काबिल नहीं हे। बताए काबिल नहीं हे? का होगे? ले चुप, बता रे, बता। ते कहाथस ना, त बताथंव। बता, बता। वो सरपंच हे ना? वो अंटेलहा वाले? हाँ। हाँ। ओकर टूरी एकदम भक्कम, भक्कम दिखथे। त रोवत काबर हस बे? उही टूरी मोला अब्बड़ टटाइस भाटो। वो सरपंच के टूरी तोला मारिस रे? हाँ, एकदम कुदा कुदा के मारिस हे। ओकर तो अइसी की तइसी। चल तो रे, चल, चल, चल। चल। बने बताबे भाटो। चल, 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 चल। ए गोरी, कहाँ जात हस एकदम टिप टाप में? तोला का करे बर हे? हम कहूँ चान, कहूँ चान। मुहीच ला करे बर हे। का केहे? मुहीच ला करे बर हे कथों। देख टूरा। हाँ। जादा लबर लबर मत मार, है ना? हाँ। जे बात करना हे वो बात ला कर। मैं हन देवी, तोर संग मया, प्यार, इश्क, मोहब्बत करथों गोरी। तोर थोथना ला देखे दर्पण में? थोथना देखे ल का होथे? अरे जेन रस्ता में रेंगथों, वो रस्ता में पूरा पथरा हट जाथे। जेन रस्ता में रेंगथों, वो रस्ता के पथरा हट जाथे। अउ तैं का चीज हस, हमर संग तो डोकरी घलो पट जाथे। देख टूरा, हाँ? जादा लपर लपर मत मार, है ना? हाँ। जेन बात करना हे, सीधा सीधा बात कर। हाँ। का पगला जइसे हाँ, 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 हाँ करत हस? त मैं पगला ल कम हों कन्या? देख टूरा, पहिली बतात हों तोला, जे बात करना हे सीधा सीधा कर ना। हाँ चल बोल, का बात बोलना चाहत हस तेहा? अगर तू साथ है मेरा तो मेरी जिंदगी आबाद है, अगर तू साथ है मेरा तो मेरी जिंदगी आबाद है। चल अपने बाप से कह देना कि यही तेरा दामाद है। अउ? अउ सुना। अउ? गली गली म घूमत हस टूरी, बने मिले हे मौका। अरे गली गली म घूमत हस टूरी, बने मिले हे मौका। अब मोर सही तोल मिले नी वो, बना ले मोला डौका। चुप, इडियट। ए भौजी। अई काय हे, कोन हे रे? अरे सुन ना वो। काय हे? अरे एक गिलास पानी तो दे वो। अई लावत हंव। वाह, या, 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 वो। आत भौजी, आत भौजी, आत वो। भारी ठंडा वो तोर पानी हा। सुन ना ए भौजी, अब वो भैया कहाँ गे हे वो? झन पूछ, जेन दिन के बाबू गाड़ी दे ही नहीं, सुबह ले निकलथे अउ रात बिकाल में आथे। गऊ, सुन ना भौजी। हाँ। तोर अलमारी तो भारी बड़े हो। मइके के। अउ दे या कूलर ह वो? मइके के। माँ कसम भौजी, तोरे जसन दिखथे वो, ओहू हा। सुन ना भौजी, अउ दे या। यहू मोर मइके के हे। गऊ, सुन ना भौजी। हाँ। अउ ये दू ठन लइका दिखत हे तेन हा वो? मइके के। उहा। हट बाबू, आनी बानी गोठियाथे, मोला लाज लगथे। अरे सुन, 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 सुन। अरे, काय बात हे अरे यार? बाप रे, का स्मार्ट यार। खानदानी स्मार्ट है। भयंकर तोर यहाँ का बॉडी हे यार। माँ कसम, कहाँ जात हस भाई? वेट लिफ्टिंग जाता हूँ। ऐसे? हाँ। अरे गजब के बॉडी बनाए हस यार। अच्छा पर्सनालिटी है ना? एकदम सलमान खान जैसे। हाँ, अउ देखबे। नहीं, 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 भइगे, भइगे, भइगे। अउ देखबे, फेर बस, बस, बतला। बस, बस। अउ सुन ना, ओए। अउ ये तोर मेछा ल कहाँ डिजाइन करवाए हस जी? अरे, ये खानदानी मूछा है यार। ऐसे? अउ मूछ नहीं, कुछ नहीं। ये सब बात ला काबर पूछत हस यार? सुन ना भाई, सुन ना। ओए। अरे मैं है ना, हाँ। एक ठन पिक्चर बनात हूँ यार। पिक्चर बनात हस? अरे भारी जोरदार। अउ ओमा ना, हाँ। मोला तोला हीरो बनाना हे। त मैं जचहूँ यार? एकदम स्मार्ट। सही में? अरे भयंकर। त सुन ना। हाँ, हाँ, हाँ। अउ काय काय करे ल परही? उहू ल बताए ल लगही यार। त बता ना जी। अच्छा सुन। हाँ। तेहा हीरो हस ना? हाँ। त ना, हाँ। तोर एक ठन मस्त हीरोइन रखबो। हीरोइन तक रही ना? अरे? फिर? हीरोइन ला वो साले गुंडा मन नहीं, हाँ। उठा के ले जाही। हाँ, हाँ। त तोला ना, हाँ। मार एकदम गुस्सा में। हाँ। ठीक हे? हाँ। तब ते जाबे हीरोइन ला बचाए बर। हाँ। अउ गुंडा मन ला सोंटहूँ। हाँ। मोला आ जाथे। बस ये फिसू। अउ ये फिसू। उहू ल कर लूहूँ। ठीक हे? हाँ। कोई कमी मत करबे ते, नहीं करों। हाँ। ठीक? हाँ। अउ आखिरी में ना दोस्त। हाँ। तोला गोली पड़ जाही यार। हाँ। समझे? हाँ। अउ तोला मर जाना हे भाई। आय? हाँ। मैं मर जाहूँ यार? हाँ यार, मरना हे तोला भाई। पिक्चर में मरहूँ ना? हाँ, पिक्चर में मरबे। ठीक हे? हाँ। तोला गोली पड़िस। हाँ। धाम! ते मर गेस, हैं? हाँ। ठीक हे? अउ फिर का होही? अब का हे? हाँ। खतम हो जाही स्टोरी। हाँ। है ना? हाँ। अब फ्रेम से ते गायब। तो पिक्चर के नाम का रही? अइसे? हाँ। अब बताय ल पड़ही? हाँ। अच्छा सुन। हाँ। खंडहर में कुत्ता के मौत। साले नहीं तो। अबे, हैं? अरे, बोल, कुत्ता अबे, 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 अबे। भाग, भाग। पारो। काला कहे केडी? तोर गोड़ एकदम रोंठ हे पारो, धुक लगा के। काला कहे केडी? ए केडी के मतलब का होथे पारो, थूक लगा के? केडी के मतलब किरहा देवदास होथे। घेरी बेरी काबर रिसा जाथस पारो, थूक लगा के? मैं नइ रिसात हों मोर मिर्ची भजिया। तोला बचपन के बात याद हे पारो, थूक लगा के? मैं सब भुला गे हों मोर देवदास। मोला बचपन के हर बात याद हे पारो, थूक लगा के। जब ते 1 महीना के रहेस ना, अउ मैं 1.5 महीना के, जब तोला तोर डोकरी दाई पाए रिहिसे, अउ मोला मोर बबा पाए रिहिसे पारो, थूक लगा के, तब तैं मोला टुकुर टुकुर देखत रहे पारो, अउ मैं तोला टुकुर टुकुर देखत रहेंव पारो, थूक लगा के। मैं ओतकी समय जान गेंव पारो, तैं मोर बर दुनिया में आए हस पारो। तोला सुरता हे पारो? मैं सब भुला गे हों देवदास। हमन स्कूल के छत म पकाना पकाना खेलत रहेन पारो, थूक लगा के। जब तोर गोड़ अचानक फिसल गे रिहिसे, तब तैं झझरंग ले गिर गे रेहेस पारो, थूक लगा के। त का होइस देवदास? अउ जोर जोर से रोवत रहेस पारो। मैं तोर रोए के आवाज ला बर्दाश्त नइ कर सके हों पारो। अउ महूं तोर पीठ म झझरंग ले कूद देंव पारो, थूक लगा के। अइसे का? हाँ पारो, पारो, शाहजहां अपन प्यार के याद में ताजमहल बनाया पारो, लेकिन महूं अपन प्यार के याद में बेशरम काड़े के झाला बनाहूं पारो। अइसे? हाँ पारो। आ मेरी प्यारी कोतरी, मुझे गले से लगा ले। आ मोर देवदास, मोला अपन बाहों म भर ले। मैं आ रहा हूँ पारो, मैं आ रहा हूँ, थूक लगा के। ये कांटा हे रे, यहू में अइसन कांटा हे साले लकड़ी में। ओहो। भाटो, अबे भाटो, आ तो, आ तो। काय रे सारा? आ ना, मोला समझ नइ आत हे यार, दिनमान चंदा हो गे हे जी। तोर दिमाग ह सेठिया गे हे का रे? हाँ? तोर दिमाग ह सेठिया गे हस, पियस खा हस का किथों? नहीं। बे, ये चंदा नो हे बे, सूर्य ए, सूरज ए, सूरज। सूरज ए? त? तोर दिमाग खराब, बने देख, चंदा ए, चंदा। अबे, दिनमान चंदा नी उए रे, रात कुन चंदा उथे अउ दिनमान सूर्य उथे। लेकिन अभी ये हर चंदा ए, चंदा। आज चंदा हो गे दिनमान। एला मोतियाबिंद हो गे हे रे। तोर आँखी म दूरबीन लगे हे का भांटो? ये सूर्य ए ये ह। अरे चंदा ए, चंदा ए। सूरज ए किथों ते? चंदा ए कहिथस त। तोर दिमाग ह नहीं, वास्तविक में सेठिया गे हे यार। लग जाए त। लग जाए? हाँ। त चल लग जाए त। चल लग जाए। चल लग जाए। का चीज के? एक एक पाव के। एक एक पाव के? हव। हाँ, लगे हे शर्त। हव, ये चुनाव वाले पउवा त नो हे ना? हाँ। लो कुल्फी। ए जी। काय, काय, काय? रुक तो, रुक तो। आ तो जी, आ तो गा। सही सही बतलाबे। हो। है ना भाई? हो। ये बतला, ये सूरज ए ते चंदा ए? मैं त नी जानों, मैं त इहाँ नी रहँव। चल भाग बे। चल न पूछात हों बेटा, एक हाँ, मैं भी पूछाहूँ सिरतो। हाँ, हाँ, हाँ। भांटो, तेहा थक जाथस न गा? हाँ वो सारी। सुन न भांटो। ओए। तेहा दीदी ला कतेक मया करथस गा? अतिक, अतिक, बस, अतिक। बस, बस। अउ दीदी ह तोला मया करथे? ओहा आज तक करे नइ जानिस वो। नइ जानिस? तोला मया करे ला आथे भांटो? आथे ना, आथे। ले न महूं ल सिखा दे। हमला लाज लागथे। त तेहा सिखा दे ना, हमर देश म लेडीज मन हा करथे। अइसे का? हव। अइसना करो भांटो। अउ उतार ना। अउ उतारो, उतारत तो हूँ। अउ उतारो, कइसे लगत हे? हैं? एकदम नरम नरम लगत हे। यहाँ का तुहर चरित्तर हे? कस रे छिनाल, तोला अपन बहनीच के घर ह मिलिस हे बिगाड़े बर? अच्छा, अब मैं जानेंव कि तोला हर काम में अतेक देरी काबर लगथे। ठीक हे, ठीक हे, तोर मजे ला तो मैं बाद में बताहूँ। अउ ते ह ना, चल मोर संग घर में। अरे चंगू भाई, आत रे, आत रे, आत रे। काय रे मंगू? काली सपना देखेंव यार। सही में रे? हाँ। फेर का होइस बे? सपना में ना दोनों कहीं हमन तरिया पार जात रहेन। हाँ। अब तरिया पार में जात रहेन ना तो दू ठन गड्ढा मिलिस। फेर का होइस बे? एक ठो गड्ढा में ते खुसर गेस। हाँ। दूसरइया गड्ढा में मैं खुसर गेंव। अइसे का रे? अउ जे गड्ढा में खुसरे रहेस ना, ओमा मंदरस भरा रहिसे। अच्छा, मंदरस भरा रहिस। अउ जे मैं गड्ढा में खुसरे रहेंव ना, हाँ। ओमा टट्टी भरा रहिस बे। फेर का होइस बे? अबे आगे ला भी सुन, तें गड्ढा ले निकलेस, हाँ। महूँ निकलेंव। फेर रे? तें मोला देखेस, मैं तोला देखेंव। हाँ। तें मोला चाटेस, मैं तोला चाटेंव, यानी कि तें टट्टी चाटेस बे। अरे, हाँ। भांटो, ए भांटो, काला पोंछत हस? मोला केहे? हाँ। मैं हा पछीना पोंछत हों वो। अइसे? ए भांटो। ओए। मैं तोला कतेक सुंदर दिखथों भांटो। का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे, माँ की कसम। सही में भांटो? सच में। ए भांटो। ओए। ते मोला कतेक मया करथस भांटो? अतिक मया करथों। अतिक मया करथों। कोन जानी। सही में? सच में। ए भांटो। ओए। कतेक मया करथस देखा ना भांटो। चल हट, मैं बजरंग बली हों, ते मैं छाती ल चीर के देखाओं। वइसे नइ कहां भांटो। अरे राम, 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 राम। हे भगवान, ए डउका के मैं का करूं, मोला कुछु समझ में नइ आए हे। आय, कस वो, तोर बर पूरा गांव भर के टूरी ह कम पड़ जाही का वो? अउ कैसे रे किसबिन, तोला मोरेच डौका मिलिस रे? हाय, अतेक बड़ गांव में तोला एको झन टूरा नहीं मिलिस? रहा, ते तो ना घर में आबे, अउ ते हा चल मोर संग घर में। जय राम भाटो। अरे जय राम, जय राम। जय राम। कहाँ जात हस जी? भइगे इही डाहन घूमे बर जात हूँ। कोई नवा आइटम सोच के त नहीं आहस कहीं कुछू? नहीं भाटो, वइसन बात नो हे। हाँ। काली जुआर जी जबरदस्त पिक्चर देखे हंव। पिक्चर के का नाम रहिस रे? नाम? हाँ। मोर डौकी मोर भगवान। फिर आगू का होइस बे? अरे जबरदस्त रोमांटिक सीन। आई? एकदम रोमांटिक सीन यार। अउ का होइस, बतला ना रे। ओमा के हीरोइन नहीं भाटो। हाँ। एकदम माधुरी दीक्षित, माँ कसम। अरे बाप रे। आगू, आगू। हीरोइन नहीं भाटो। हाँ। गोड़ हाथ लमा खटिया में सुते रहे यार। सुन ना। हाँ। ओतिक जान हीरो काय करत रहय रे? वाह। आई? हीरोइन हा गोड़ हाथ लमा के सुते रहय। अउ एती कलथे, ओती कलथे। ना, हीरो नहीं भाटो। एकदम शरम आथे यार। बता ना बे, बता ना बे, सारा बांटत हावन। माँ कसम, मोला शरम आथे। बता ना, आगू ल बता ना। नहीं भाटो। हाँ। हीरो नहीं। हाँ। हीरोइन सुते ना गोड़ हाथ लंबा के। हाँ, हाँ। ओखर गोड़ ल ना। हाँ। हल्लू हल्लू एकदम चपकथे, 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 चपकथे। ये साले हा, ये मोरे बात ए रे। हे भगवान, कहाँ कहाँ ये लमसेना के चक्कर में पर गे हों। ये कुत्ता के जिंदगी जियत हों। अच्छा, ये चार के जन जन झन के ठोकर ला खात हों। आज कुछ भी हो जाए, बाई कर जाहूँ, बड़ा प्रेम से समझाहूँ। चलना हे ते मोर संग चल, एक घांव पूछहूँ, दू घांव पूछहूँ, तीसरा में नहीं कहि दिही त मैं अकेला चल दूहूँ। चल, आज कुछ भी हो जाए। फुलवा, ए फुलवा, फुलवा, ए फुलवा। आई तो का होगे? आन दिन मन कुकुर असन पूछी ला हलात रहे, अउ आज वो बघवा कस नरियाथस। ये घर में कुकुर से भी बदतर जिंदगी मैं ह जियत हों। आज ये घर में मैं ह नहीं रहना चाहूँ। आज ते ह मोर गली गली गांव में बेइज्जती करवा दे हस। आज मैं ह ये गांव में नहीं रहना चाहूँ। मैं जात हों। अउ सुन, पहली घांव कहत हों, तोला चलना हे त नहीं चलना हे? नहीं जाऊँ मैं ह। चलना हे त नहीं चलना हे? नहीं जाऊँ, केहू नहीं। नहीं जास ना? नहीं जास। अब तीसरइया घांव, अब सुन ले रहा, ये तीसरा बार हे, मैं जात हों। आई? सुनो ना जी, ए जी, महूँ जाहूँ।